पळय दुरुस्ती ती ते रुल्स आता सबस्टिट्यूट करूंक सोदता ती फाटी घेवची. तुम्ही ती दुरुस्ती करूंक सोदता ग्रामसभेचो आवाज काढून घेवपाक. No. This is not an issue which is discussed in the assembly because these are rules framed under the act. You see, these rules are now put in public domain to solicit people's objections and suggestions. Our party is strongly objecting to the prohibition which this substitution seeks to impose on the freedoms of the Gram Sabha which are otherwise guaranteed under the constitutional scheme. आम्ही तांका कॉशन करतात तुम्ही ग्राम सभेचो आवाज काढून घेऊ नका. तांका घटनेत तांका फ्रीडम दिला. घटनेन जो फ्रीडम दिला तो फ्रीडम रिस्पेक्ट करपा जाय. त्यो ग्राम सभा तुमका एक्सपोज करतात ओडीपींचेर, पीडीएंचेर, रिजनल प्लॅनाचेर, कोल इशूचेर, नॅशनलायझेशन ऑफ रिव्हर्सांचेर म्हणून तुम्ही तांका सायलन्स करपाचे कारस्थान करनाकात. हे घटनेच्या डोमेनात बसना. हे तुमचे हाय हँडेड ऍक्ट चलपाचे ना हे आम्ही सरकाराक सांगता आणि फुडले कृती जी आसा ती आमची घडोवन येतली.